मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बुनकर सम्मेलन म किहिन कि अब जम्मो सरकारी स्कूल के ड्रेस बुनकर मन ले ही खरीदे जाही। अवइया बछर ले स्कूल के जौन भी गणवेश या ड्रेस तैयार करे जाही, ओखर आपूर्ति हथकरघा संघ डहार ले करवाए जाही। ए घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली छत्तीसगढ़ राज्य स्तरीय बुनकर सम्मेलन म करिन। मुख्यमंत्री के कहना रिहिस हे कि हथकरघा के कारोबार छत्तीसगढ़ म बहुत पुराना हे। इहां हजारों साल से कोसा अउ सूती कपड़ा के बुनाई के काम चलत हे। रायगढ़ के जौन कोसा हे, ओखर मांग केवल भारत के अलग-अलग राज्य म ही नहीं हे, बल्कि विदेश म भी उहां के कोसा बेचे जात हे। मुख्यमंत्री के कहना रिहिस हे कि बुनकर समाज ला अवइया दिन म अपन नवाचार, नवा प्रिंट, नवा डिजाइन के जरिए कारोबार ला बढ़ाए के प्रयास करना चाही। ओमन ला प्रोत्साहित करे बर सरकार हर किस्म के कदम उठाए बर तैयार हे। मुख्यमंत्री ह किहिन कि अवइया बछर ले सरकार के जम्मो स्कूल म स्कूल ड्रेस बनाए के काम राज्य हथकरघा निगम ला दे जाही। एखर ले हथकरघा मन के काम करने वाला बुनकर मन ला काम मिलही अउ ओमन के आमदनी घलो बढ़ही। उनका कहना रिहिस हे कि दंतेवाड़ा में जोन कपड़ा बनाए जात हे, ओमा नवाचार के तरीका से बहुत अच्छा प्रयोग करे गे हे। यदि अइसने प्रयोग दूसर जिला के बुनकर मन भी घलो करें, तो ओमन के काम घलो राज्य, देश अउ विदेश म बहुत बाढ़ सकत हे। ए कार्यक्रम म बुनकर संघ के पदाधिकारी मन, सदस्य मन, कार्यकर्ता मन घलो बड़ संख्या म मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।